रे नंदू, जल्दी निकल ना, दसराहा देखे ल जाबो किथों त। साले जम्मो टूरी मन ह चल दे मेकअप उकअप करके, सारे तहीं भर पछुवा, चल जल्दी निकल, जाबो धकर लकर। बस एदे आत हों भाई, एदे एदे, बस चड्डी भर ल पहिनत हों तहन धकर लकर निकलत हों मैं, हव हव एदे आत हों। देख रे, चड्डी ल अच्छा चिरहा वाला मत पहिनबे साले, नहीं तो उही डहर पूरा बेइज्जती हो जही। कइसे लगत हों भाई, हैं? लगत हों ना एकदम साले सलमान खान बक्के, हैं? चल बा, एकरे बर ओतना टाइम ले तैयार होत रे, हैं? साले खासू खजरी बक्के दिखत हस अभी भी। तैं कोन से मार बने दिखत हस बे? तैं सारा सुक्खा लेड़ी बक्के दिखत हस, अउ मोला कहत हस एकदम के। अबे माँ कसम भाई, तैं ह ना दुकालू यादव बक्के दिखत हस भाई, गऊ भाई। सही भाई, वइसने दिखत हों रे, मैं जानत रहूं तैं मजाक करत हस कहिके, मैं दिखत हों गऊ रे, दुकालू यादव बक्के दिखत हों गऊ भाई, मैं जानत रहूं, तैं तो मोर भाई हरस ना। हाँ हबे, अच्छा दिखत हस। चल जल्दी जाबो दसराहा, चल जम्मा टूरी मन ह चल दे भई, मेकअप उकअप करके, चल चलबो। आज नहीं बेटा भोभला, पक्का तोर बर एक झन भौजी सेट करके दूहूं रे देखबे। हाँ, मैं ह ना आज एक दू झन ला गिराई दूहूं रे देखबे, देखबे एकदम खतरनाक वाला। चल फिर चलथन, जम्मा टूरी मन ह ना हमला दोनों झन ला देखत होही, चल चल जाबो। भाई नंदू, दसराहा जाए बर तो जात हन, लेकिन पैसा कौड़ी धरे हस नहीं रे? कहाँ के पैसा रे भाई, तैं तो मोर स्थिति ल जानतेच हस, घर में मांगों पैसा त हमर घर बाबू नहीं है, इसी ना दू थपड़ा मार दिस त चुप रेंगा दिस भाई, मैं तोला काला बताऊं। त काय दूसर के मुहूं ल देखे बर जात हस रे, आय दसराहा ला? साले, चल तो मैं तोर बाबू सन बात करहूं, कइसे पैसा नहीं दिस हे? एकदम वहू ह ठाड़ लइका ह जवान हो गे हे, तेन ला पैसा कौड़ी नहीं दे हे। चल तो मैं देहूं, चल तो। ये कका, निकल तो गा, ये कका। कइसे रे टूरा हो, कइसे हो गे तुमन ला? अउ कदे मेर ले घूम के आगो तुमन ह, आय? आगो बेटा दसराहा ले। अरे कका, निपोर के तोला कहीं लगथे धुन नहीं लगे? वहाँ लइका ठाड़ जवान हो गे, लमभेकवा बक्के, वहाँ डौकी लइका चलाए के लइक हो गे, तैं ओला निपोर के 1 रुपया दे नहीं त कहाँ ले दसराहा मार के आबो, आय? ए भैया, तैं पैसा उसा दे तब हमन जाबो। एला तैं ह दसराहा सबके मुहूं ल देखे बर भेजेस गा, आय? तब खाही त ए टूरा ह मुहूं ल टुप टुप देखही बिचारा ह, एला पैसा उसा दे भैया दसराहा जाए बर, तभे तो यहू जाही गा। तैं ह बेटा भोभला, मोर स्थिति ल जानथच रे, जब मैं कमाथों तभे खाथों, त मैं कहाँ के पैसा लाऊं, ले न तहीं बता ना। मोला ये समझ नहीं आय कका, त ओतना दिन ले कइसे जियत रहेस? ओतना दिन ले बनी म गे तेकर पैसा कहाँ हे गा, आय? ये बिचारा ह दसराहा दिन, दसराहा जाए के पारी त तैं ह वहाँ खाथन कमाथन त दुनियादारी ल बतात हस तैं, आय? चल भैया ले पैसा उसा दे तैं ह। ठाड़ घर म जवान लइका हवे तैं ह एकदम एती तेती करथस तैं ह। कमाए बर कमा हों रे, लेकिन ना, वो पटेल घर कमा हों, वो पटेल ह तो पैसा ल दे के नामे नहीं लेवत हे। मांगबे त दिही धुन अइसने ला के दे दिही गा, आय? तहूं जानो मानो ओखरे घर एकदम पैसा ह अंगार बरत हे, तोला देना हे अइसे कहिके, तैं ह मांगबे त दिही भाई। मैं ह तो मांग मांग के थक गेंव रे, वो दिही त साले ह, आय? वो देबे नहीं करत हे। वो पटेल कतेक खजरी आगे हे, वो पैसा नहीं देत तोर। चल तो तैं ह मोर सन कका, सारे ना आज एक मई कर देबो ओला, चल तो तैं ह। तुही मन दोनों झन जाव रे, मोर शरीर ह पूरा थक गे हे, मैं सोहूं बेटा आराम से, ले तुही मन जाव, वो मांग के ला लुहू। ए नंदू, तोर ददा घलक एकदम जांगर चोट्टा हे रे। अब एला मैं सिद्धो में चल कहत हों, तेनो म नहीं जात हे। चल रे, पूरा पैसा मांगहूं मैं ह, अब दोनों भाई ना ओला पूरा खर्चा करत आबो। चल तो जाबो दोनों झन, आज ना पटेल के ऐसी की तैसी कर देबो, चल तो। हाँ भाई चल, आज ना पूरा खदर मदर कर देबो, चल तो। पटेल, हम लोग आ रहे हैं, दुनिया वालों, हम लोग जा रहे हैं। पटेल, अच्छा गोड़ हाथ में सरसों तेल ला चुपर के रहा, आ रहे हैं हम लोग और फिर तेरे को देखते हैं हम लोग। पटेल, ए पटेल, निकल बाहर तैं ह, हमर लोग लइका मन के पैसा ल खा के तैं ह कहाँ जाबे? चल निकल बाहर। कोन हे रे साले ह, जेन मोर फादर के नाम लेथे साले ह बिना मतलब के, आय? कोन हे? सारे मन ला आत हों दू हत्था लौड़ी सोंटहूं मन ला डमरू बजा के। कइसे रे, कइसे आहो तुमन हमर घर, आय? कहाँ बे तोर बाबू ह? तोर बाबू से बात करना हे। तोर लइका लुका से का बात करूँ बे मैं ह? चल तोर बाबू ल बुला। किससे बात करना है? बाबू, बाबू means father. My father is not घर, घर में नहीं है मेरा फादर। सुनेस रे नंदू, ये साले ह का का बोलथे रे, अड़बड़ बड़बड़। ये सारे ना बने दू हत्था लौड़ी सोंटन दे रे, रुक पहिली। कहाँ गे बे त तोर बाबू ह, आय? तेला जल्दी बता तैं ह। अच्छा, बाबू मीन्स फादर ना, my father is a farming, वो करगा लूने गया है। एखर रहितिक त ऐसी साले ह, का का बोलथे रे, रुक तो रे। साले तैं ह ना, रुक तो तैं ह, ए। ये दाई, मैं नहीं बचाऊँ, आओ। साले, जब तोर ले बड़े आदमी ह ती छत्तीसगढ़िया में मिटिर मिटिर गोठियात हे, त साले ह बिना फालतू के इंग्लिश बोलथस बे, आय? मारो साले, अउ एक घाव। मैं काय करों त भाई, मैं तो इंग्लिश मीडियम में पढ़े हों, तेकर सेती बोलत रहूं, अउ तैं मोला मारत हस। तैं पहिली सोच भाई, दोनों गोड़ में खड़ा होबे, तब तोर सन बात करहूं साले। देख रे बाबू रे, ये तोर बर आखिरी मौका हरे, तैं अपन ददा ला कोनो मेर ले होय खोज के ला, अउ हमन ह ना इही मेर बइठ के चुप तोर इंतजार करथन, तैं अभी जा अउ तुरंत अभी आ। पैसा मिलही ना भाई भोभला, तहन दोनों झन ला दसरहा में फुल खर्चा करबो सारे ला, है नी? एती तेती सारे आनी बानी के लेबो, मन भर खाबो सारे ला। वाह, त मांगत हन त तो खाबोच रे भाई, आय एकदम जी परान ला देख मांगत हन हम ह, कहीं होही त हमर घर आही ओ सारा ह, एकदम हदहद हदहद करत हमर बाबू घर। अगर बाबू जान डरही ना त मोला मरत ले ठा ठा डरही, ओखर ले जल्दी सलटाबो अउ तुरंत ना टूरी मन निकल गे कहाथे, बार बार फोन आवत हे, जानेस, त तुरंत निकलबो दसरहा मन, ठीक हे? हाव, हाव भाई भोभला, हाव, हाव। बाबू गा, बाबू गा, यही मन ना मोर छाती ला हर्रस ले मारिस हे, मोर सांस ना दब गे रिहिस हे, बच गे मैं अबक तबक रहे हूँ। तुमन मोर लइका ल कइसे हाथ लगाव रे? हैं? बताओ ना रे साले हो, तुमन ला एकदम चर्बी चढ़ गे का रे, हैं? मारो रे साले मैं, हाँ? देख पटेल कका, ते जादा सन सन मत कर। तोर लइका ल मैं पूछों कि पटेल कहाँ हे अइसे कहिके, त तोर लइका किहिस हवे, वो ह तो करगा कटे ल गे हे, त मैं ह बलात हूँ अइसे कहिके घलक नहीं किहिस। वो एकदम इंग्लिश में मार, हाँ, बाय दुनियादारी लहसुन उसुन, का का किहिस हे, तब मैं ओला मारहूँ गा। अच्छा, ले बताओ ना रे बाबू रे, कइसे हो तुमन हमर घर? भाई के कका, काय दुख ल बताओं, ए दे दसराहा जात रहेन, त साले नंदू एको रुपया पइसा नहीं धरे हे, त एखर बाबू ह तुँहर घर कमाए हे नहीं गा, त पइसा ल मांगे बर आए हन उही दे। वाह रे साले हो, एक दिन अउ करगा काटे बर आबे केहे हों त नहीं अइसे, अउ तुमन पइसा मांगे ला हो जी? हमन तोला करगा कटइया बक्की दिखथन गा, हमन ना बड़े काम करथन, बड़े काम। करगा उरगा जमे नहीं कका, भेड़ उड़ा होही त उही ल कटवा दे गा, करगा उरगा नहीं जमे। तैं हद के भला बता, पइसा ल देबे धुन नी बता, हैं? देबे धुन नी देस तेन ल बता आज। त घर म घलक पइसा नहीं रे, हैं? मैं ह तो यही पइसा के नाम से हमर घर टूरा ला दू थपड़ा मारो हों, तहान चुप उही डहर भगिस हे टूरा ह, त तैं अउ पइसा मांगे बर आस, एको रुपया नहीं हे बेटा गौरे। चल रे नंदू, एखर जगह तो पइसा नहीं हे, एखन ना पड़वा ल ढील, अउ चल उही डहर बेच के आबो, हमर लइक हो जी, तहान कहीं करे पटेल ह। ये दादा, नहीं रे, नहीं रे, नहीं रे, पड़वा ल कुछु मत करो रे, मैं लात हूँ पइसा ला, मैं लात हूँ, लात हूँ। जल्दी निकाल तोर फूटहा संदूक के पइसा ला, नहीं तो ना, वो दोनों पड़वा ना ऊपर बंधाए, दोनों झिंकत लेगहूँ मैं हा घर। जल्दी ला तोर फूटहा संदूक के पइसा ला। देखे बे नंदू, हमला नहीं जानही कहत होही ना, साले पूरा गांव भर ला पता हे, फूटहा संदूक में धरथे 500-500 के नट गड्डी ला। हमला एकदम चूतिया समझे का, जय पटेल ह, उही भर ह खाथे कमाथे। एती बड़े बड़े मन ला हमन टोपी पहिना के बइठे हन, आन दे सारे ला, दबा के धरबो, सीधा निकलबो। ए ले रे टूरा। चल ठीक हे त, हाँ, चल बन गे। चल रे टूरा, चल चलबो अब, दसराहा डहर हे नहीं। हाँ, हाँ, चल, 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 अपना काम बनता, अब भाड़ में जाए पटेल कका, चल। महूँ ल दे न गा बाबू, हैं, महूँ जाहूँ दसराहा डहर। चुप रे साले, घर में एको रुपया नहीं हे, ए ले 2 रुपया धर, अउ उधर चुप्पू नड्डा खा लेबे जा। निकल ना रे, दसराहा जाबो, सब्बो झन चल दे कहाथे टूरी मन ह, जल्दी निकल। कहाँ के दसराहा जाबो रे, हैं? एकदम आहो, एकदम सूट सबट के एकदम, बता कहाँ के जाबो रे दसराहा? कहाँ के जाबो बे? बइहा टोला के जाबो, उँहचे रहिथे बने बने टूरी मन ह, है नहीं? उँहचे जाना हे सारे ल दसराहा, पूरा देख के आना हे एकदम रणबिच्चा। चल तो दू भाई, लेकिन नाचा बता, काय नाचा हे उँहचे, ओखर हिसाब से जाहूँ मैं, हाँ। अबे चल ना रे, तोर फेवरेट के लगे रे, दुकालू यादव के रे, चल, चल, जल्दी जाबो। चल बा, मैं ओखर ला देखे बर नहीं जाऊँ। किशन सेन के लगे होही तब बता भाई, किशन सेन हरे मोर फेवरेट, दुकालू उकालू नोए, ये किशन सेन के लगे होही तब बता तैं हा। वाह, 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 उही ताय रे, मैं तो नहीं बतात रहूँ तेखर सेती, उही ताय तोर फेवरेट वाला किशन सेन, ओखरे त लगे रे। चल बेटा, चल जाबो लकर धकर, साल जम्मा टूरी मन ह चल दे कहत तैं हा, एकदम तहूँ चकर पकर करत हस। सही रे, किशन सेन के लगे रे। चलो भाई, तो जल्दी जाबो, दबा बल्लू। लीम के डारा हे। एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, तो जवानी हर जाही। एसो मोरो बिहाव करा दे। ए, पूरा दसराहा एकदम खचाखच भरे हे भाई। अबे चलो रे, पहिली रावण के ऐसी तैसी करके आबो। ओकरे सेती त मैं ह बड़े वाला आइटम बम धर के लाहूं भाई, रावण के मुड़ी फोड़बो। मैं ह राम बनत हों, अउ तुमन ह काय बनहू रे? मैं ह लक्ष्मण बनहूं भाई, लक्ष्मण। अउ तैं ह काय बनबे रे कड़ही? मैं ह बजरंग बली बनहूं भाई, तहन गदा मास मारे मारहूं रावण ला, एके घांव चितिया जाही। अउ तैं ह नी मारस रे कड़ही, जेन राम भगवान बनही तेन ह मारही। राम भगवान तो मैं ह बनत हों, मैं ह मारहूं। वाह, रावण ला तैं ह मारबे त मैं ह काय करिहां? देख, मैं ह पहिली ना अपन धनुष में रावण ला आगी लगाहूं, तहन तैं ह रावण के खखोरी में बम फटाका डार डार के फोड़बे। हाँ, हाँ, ये रावण ला जल्दी मार रे पकलू, तहन किशन सेन के नाचा ल देखबो। मोला एक ठन बात समझ नहीं आथे रे पकलू। अउ का ह समझ नहीं आथे, पूछ ना रे। ये रावण के घर ह तो श्रीलंका में हवय, त जबरन के छत्तीसगढ़ में मरे बर काबर आत होही भाई? अरे ये सारा बेरजत्ता रावण ह ना, हमर घर के भौजी ल उठा के लेग गे रहिसे, तेकर सेती जे मेर पाथे ते मेर मारथन एला। तहू मन ह का मरई मारथा यार, रावण ह त मरबे नहीं करत हे। हाँ, हाँ, ये साल ना एकदम पटक पटक के मारबो। बोल दे बजरंग बली की जय। बजरंग बली तो तिही ह बने हस रे कड़ही, राम भगवान के जय बोलवा। बोलो जय श्री राम। सुन गा राम भगवान, रावण के ऐसे जगह ला मारबे, एके घांव चितियाना चाहिए। हाँ, हाँ, मैं ह जानत हंव ना रे लक्ष्मण, एकर घेंच ला मारहूं, एके घांव चितियाही। ये दे, फेर फालतू बात करत हस ना तैं ह। अरे दादा, ओकर घेंच ला नी मारे गा, ओकर पेटौरी ल मारबे तब मरही ओहा। अच्छा, अच्छा, ले धनुष बाण में आगी लगा, मैं ह मारत हंव। हाँ, हाँ, ले चल तो, चल तो, तोर धनुष ला चला। सुन रे रावण, अगर तोर खौराहा असन थोथना छत्तीसगढ़ में कोनो मेर देखे हंव, त तैं ह सोच ले रबे, ए दरी तो मैं ह धनुष बाण में मारत हंव, लेकिन अगले बार तोला सीधा बंदूके बंदूक मारहां रे साला। बोलो जय श्री